चली भैया, आज हमनी देखावे वाला बानी सो जौन है शीशो के पेड़ बा। एकर जौन जड़ में जौन है सोर रहेला ओकरा के रउआ लोग बहुत छोट छोट नु देखले होके। आज इतना बड़का देखावे वाला बानी सो कि रउआ लोग के विश्वास ना होई जे कितना बड़का सोर बा। लेकिन हकीकत बा। पहले एकर पेड़ देखी लगन कितना लमहर बा, और ई देख लेला के बाद ओकरा बाद देखी लगन है एकर जड़ हो गई। अब आई लो थोड़ा लियावो हो ना, अब देखी लो है जड़ हो गई। अब देखी लगभग कितना फुट हो एकरा के देखी लो, लियावा है ना तनी थोड़ा आज नदी का कैमरामैन देखी लो। अभी देखी हिया तले आइल बा, देखत तनी लो, देख ली लो एजा समाप्त बा। अभी यो समाप्त नहीं है नीमन से। अभी लगभग ई कितना हुई, लगभग ई मतलब कि 40 फुट हुई। अभी 40 फुट के लगभग दुगुना एकरा बाद सोर बा। आई है ना जड़ पर लियावा पता थोड़ा है ना। आई देखिए एगो और होगा, एगो ऊ बा एगो ई बा। अब ई देखिए कितना बड़का बा, थोड़ा आवत है ना, देखी लो है देखत चली लो कितना बा। लगभग ई अद्भुते नजारा बा। आई लो देखी लो है, देखी लो अभी नहीं के समाप्त हो। देखी है आवता अभी भाई देखी लो हटाओ जाता तो थोड़ा हटाओ, देखी लो ये हटावल जाता, देखत रही लो कितना बड़का बा। हटाओ तो हो इधर तो ही पर ले बा। लगभग बुझ ली यहाँ तक बा, लेकिन ऊ वाला जौन बा ओकरा से ही बड़का बा नु। ओकरा से बहुत बड़का बा। ओकरा से बहुत ही बड़का बा। मान ली लगभग 40 फुट उड़ल। तो यो 80 फुट से कम नहीं थे। ये 80 फुट ना, लेकिन मैक्सिमम 60 फुट ले होई। अब देख ली लगन, और वीडियो अच्छा लागल होके तो एकरा के बढ़िया सा एगो कमेंट करम लगन, और चैनल के सब्सक्राइब कर ली लगन। नमस्ते।